कने गेनी हो बिनेश्वर भाई, घरे नहीं हो? के बालदो भाई इधर ही हो, इधर इधर आवे ने। त कौची कहीं कहनी ली जा रहा वाला खेतवा के पैसा वाला नहीं सामने कारा भाई से आके बात कर ली है, त कहने गेलो बुलाही ने। अरे काल दोनों बूढ़ा बूढ़ी भाग गई थी अपन घरे हो, हिया ना थी हुमे चल करके बात करे पड़ता। चले ने त हमरा लेट हो रहा है, जाए है ड्यूटी भी। त कितना पैसा में खेतवा इजारा रख ले भैया बतावा ने, तू का गलत बोलबा है। हम तो हानि के बोलो तो विश्वास हो, तो हम जरा देलियल जे हमरा से लेलकल और सामने बोलो ता ने कहते कि हाँ हमरा इतना दिल हल, हम इतना ले लिया हल। अच्छा चले न हुमे चल रहा है, सामने बात हुई जैसे बढ़िया न रहता है। ए देखिए इतना सब पटा दिलियो, बाकी उसे पटा दिए, हम जाइयो। ए बिनेश्वर भाई हिया हिया बढ़िया कहनी ने, कारा भाई दोनों बेकत से खेतवा लिखवा लेनी है, मार के भगा देनी घरवा से। तेरी के मार के काहे ले भगेवे हो, कन दोनों कहा थी कि हिया हमनी के माने न लगा हो, तो हम कहली जो भाई अपन घरवे पर रही तो हनी के हम खाना खुराकी देले जी, वो मार के काहे ले भगेवे मर देते हैं। तो कल कारा दोनों बेकत एने से रोते जाए थल तो कहे थल तो कि हमनी के घरवा से निकाल दल के है। धा तेरी के ना वैसन कोई बात ना है हो, मेहरारुए कोची कोची तो बोल दिल काल सोखन के दुख लग गेल से भाग गेल थी। हम तो घरे हाइयो ना अलिए मर देते हैं, अली तो काल कथी के ओखन भाग गेल थी। ना ऐसे नहीं करही, संपत्ति लिखनी तो खनी दोनों परवस्ती भी दही, बुढ़रिया में कहाँ जीता थी। ना परवस्ती देवे ना वैसन कोई बात ना है हो। चलने बालदेव भाई से चलने हो, बसाड़ी भाई के भी लेते चलबे, ओहू कुछ खेतवा रख ले है ने तो ओकरो सामने पूछवा करा देवे कि तू कितना में इजारा रख ले ही, फिर ओकरा से गले बोलेबे, चल चले न ओकरो लेते चल जीवे। 10 रुपया के आलू दे दे बेटा, और 10 रुपया के कड़ुआ तेल। लाओ बोतला ता चाचा लगा लाठी मारवा ही रानी, ता अपन घरे चलिए नी हो। ता का करिए बाबू, सब संपत्ति अपन लिख देलिए और भर पेट बूढ़ा बूढ़ी के खाहू ला ना देहला से चल अलिए अपन घरे। तो तू पागल नहीं चाचा, सब संपत्ति लिख देनी फ्री फायर में लाठी मारवा के, और ये घड़ी तोहनी के खाहू ना दे रहा, घर से निकाल देलका। का करिए बाबू, सब संपत्तिया मतिया मार के लिखवा लेलको लाठी मारवा बप्पा। आवे जाए जो न हो बैठ कने गेल तू भौजी भाईवा। अबरी तोरा कोची घटलो से हम दुआरिया पैना जे कहना से तो ठीक है कहना ना हो घरे। ता कहाँ गेला ऐसे काहे बोला ही भौजी, तोहन के छोड़ देबो हम। और कैसे छोड़बा बाबू, बीच मैदान में तो हमनी के टल के छोड़िए देना, हमनी मारिए चाहे बचिए, तोरा का लगल है। ऐसा कोई बात ना है भौजी, तोहनी के बीच मैदान ने टेल कैसे देवे। आज संझा के राशन पानी सब ला करके दे दे, अपन आराम से खोआ बनो, अपन घर में पड़ल रहा, कोई टेंशन ना हो तोहनी के। देखी आ रहलो है कारा भाई, लगा दुकान गेलो हल, आलू उलू ले ले आ रहलो है। एखानी से फुसला मर्रा के सब खेतवा लिखा लेनी बिनेश्वर भाई, तो जिंदगी भर एखानी के खाना खुराकी देही, खाली बोले से नहीं होता। देवे न मर देते हैं, ऐसा बात थोड़ी है। कहाँ के नाल हो कारा भाई, कोची ले ले आवे थी? के बासाढ़ी ही हो गेलियो हाल दुकान, का आलू और तेल ले ले आवे थी। आओ आवे न कारा भैया, इधर आवे न हो। कहे थी ने कि खन दोनों ही खेतवा इजारा रखनी है, तो कितना पैसा में रखनी है? कितना कितना में इजारा दे ले ही ऐसे खान ही ना बताइल थोन। खानी कोची बतैता थी, तू ने बतावा कि कितना पैसा में रखला है, हाल ना हो याद। ए सरपंच साहेब जरा हिया वहिया। का बोल दो भाई, लगा लाठी मारवा आइले हो, काल बुढ़वा बुढ़िया के मार करके भगा देनी, आज नहीं फुसलावे। तू सरपंच ना हा, सड़ल पंच हा, हम मार करके खाने के घरवा से भगा देली से सामने हैया, तू पूछा ना जरा कि हाँ भाई हम मार करके भगा देली से बतैता तू ने जी। नहीं मार करके भागे नहीं तो दोनों बुढ़वा बुढ़िया यहाँ आयल थीन कैसे? 3 महीना से अपन घरे रख लिया, नहीं तो रखती है ना। अरे मेहरारुए कोची कोची तो बोल दिल के सरपंच साहब से खानी के दुख लग गए से भाग गई थी। अच्छा कोई बात ना है, खानी हिये रहता थी, खानी के खाना खुराक के हम सब दे ले जीवे, कोई दिक्कत ना होते सरपंच साहब। ठीक है भाई, खाली दिक्कत ना होना चाहिए खानी के। खेतवा तो सब लिखाइए लेनी, काला तो नहीं बैठल हो बाल दो भाई। अरे हमनी खेत रख ली सरपंच साहेब इजारा कारा भैया के, तो वही बिनेश्वर भाई बोल रहे कि खेतवा छोड़ दिए हम सब लिखवा ले लिए, तो भाई हमार इजारवा वाला पैसवा देते न हो। अब बुढ़वा बुढ़िया तो नहीं की इजारा के पैसा कहाँ से देता है? देते बिनेश्वर भाई की सब खेत ई लिखवेल के तो यही न देते हो। अरे हाँ भाई हम ही देवे सरपंच साहब, बैठा न पहले एखन के बोलैलिए है काहे ला कि चल चल करके सामने पूछवार करा दे कि कितना पैसा में तोहन इजारा रख ले ही, अगर कारा भैया का देता तू तो हम तोहनी के पैसा देबो। कितना कितना पैसा में दोनों ही इजारा रखने खेतवा कारा भाई बताही याद है? 60,000 रुपया में रखा लिया हल बाल दो भाई 2 बीघा और लगा 1.5 बीघा बसाढ़ी भाई रख ले है, वो 50,000 रुपया देल के है। हम झूठ काहे ला बोलबो बापा। सही बात ना हो बसाड़ी भाई, कुछ बोली ना मार देता इन्हें। इतने पैसा दिलाल ना तो हानिकारा भाई के कि आओ दिलाल। ना कारा भाई का झूठ बोलता है। 50,000 में हम रख ले ये 1.5 बीघा और 60,000 में बालदो भाई रख ले है 2 बीघा। चल हो गले हो का 60,000 रुपया बालदो भाई के 50,000 रुपया बसाड़ी भाई के दे दिए बिनेश्वर भाई, तोर खेत छोड़ देता तू। ठीक है 10 दिन के अंदर हम दोनों को पैसा दे देवे, लेकिन गेहूं काटे के बाद दोनों खेत छोड़ दिया, फिर हमरा जोरे टांठा मत करिया भैया, बता दियो हम पहले। अरे ना लगाई वो भाई, तू टेंशन काहे ले रहने, अब तोर जमीन में हो गलो तो हमनी जबरदस्ती करवाए। अरे जबरदस्ती ना बसाड़ी भाई, नियम कानून से देख मही कागजवा तब ना। नियम और कानून का है कि केरो से तू जबरदस्ती खेतवा लिखवा ली है? अरे हम जबरदस्ती फ्री फंड में जमीन ना लिखवैलिए भाई, ऐसा तोहनी बोला ही ना, पूछी ने कारा भाई हो सामने की एकरा हम मार के पीट के घसीट के ले गेलिए कोटवा में से बताइतो ने। अरे जाए ना लिखवा लेना तो मजा मारे ना, तो टेंशन काहे ले रहना है? अरे हम काहे ले टेंशन लेबे यार, हम तो टेंशन दे दूसरा के, हमरा बुद्धि सिखा रहना है। आए करा भाई लठी मारवा तो कहो कि हमका जमीनवा लिखवैलिए फ्री फंड के, काची तोनी के पैसा कौड़ी देल को हो। काहे ला नाम ले ह सरपंच साहेब, एगो हमनी के फूटल कौड़ी भी देतल बूढ़ा बूढ़ी के तैयो सब ऐसी लिखा लल को बप्पा। ना दिल को 1 रुपया तो आप देबो न करतो, तो के देखबो न करतो, जौन लठी मारवा से बोल दे तो के मुहुआ पर से भार। बहन के मार गेलथिन एक लठी मारवा के चक्कर में पड़ करके की अब एगो फूटी कौड़ी देवे जा रहा है, ओकर काम निकाल गेलै की। चल अब काम निकाल गेलै तो गलती ओकर है हो कि गलती लिखे वाला के है। अब हम ही फ्री में खेत लिखवाए तो कौन न कहती कि हमरा लिख दे भैया हमरा लिख दे। बहन के लठी मारवा जे गरीब के हाल लेल के से रहता है, देखिया ही न कैसू निकालिए जीता है। कौची कहल को जी कितना में खेतवा रख ले है वो खानी? 60,000 ने 2 बीघा रख ले है बालदो भाई और 50,000 में 1.5 बीघा रख ले है बसाड़ी भाई, दोनों मिला करके 1,10,000 रुपया हमरा ओखनी के देवे पड़ता है। बूढ़ा अठवा इतना इतना पैसा लेकर के खेत इजारा रखा है, कौची करा ले पैसा लेकर के? कौची कराल थी पैसवा ले करके बैठल बैठल दोनों बूढ़ा बूढ़ी खाल थी आओ कौखनी मजदूरी करे जाल थी। तो 1,10,000 रुपया दे पड़ते दोनों के तब खेत छोड़ता थी। दे महीना तक आप फ्री छोड़ देता तू, ऐसी तो कह रहा तू साहब कि हम इजारा जोत ले लिए तो तू जबरदस्ती कैसे लिखा लेनी, लगा एक बहन के हम करो लूट ले लिए ओकरा पीछे खर्चा कैली तब। त गेल हाल त बुढ़वा बुढ़िया कुछ बोला तू? नाय बुढ़वा नाय कुछ बोला ले, बुढ़िए भले टिंगुर टिंगुर के बोल रहे थे लेकिन हमनी के बीच में धार ने टेल देना ना। बुढ़ाटिया तोरा हम बीच में धार में छोड़ दिलिया, हमार बस चलो तोरा बीचे गंगा जी के धार में टेल दिया। का चनेसर भाई कहाँ से आवे थी हो वैसे चला ही? आवे थी डॉक्टरवा से दावा लेके हो, बसिरवा पड़ गले से दम जेर कैले है। है मर्द तैने ऑपरेशन करा ले, दावा बीरो से नहीं ठीक होता हो, हमरो ऐसी न हो वाले तो ऑपरेशन करा लेली तो एकदम ठीक हो गए। एक बीमारी रहा ताने बापा, बौसीर भी हो, हारमोनिया भी हो और पेशाब के रास्ता में पत्थर भी हो गए है, तकाने काने छिटाई हो। तब तू लगाओ ज्यादा दिन नहीं बचमा हो, इतना बीमारी पोस के रख ले। हाँ। तब का करी भाईवा, जे होते से होते सबके तो एक दिन मर ही लहे हो। अरे मरे ले तो है ही, तो काजे मर्जी मही ऑपरेशनवा करा ले, डराई काहे ले मर देते ने। करा लेबे हो, अब अलचार में बड़ी ज्यादा रहा है। का चनेसर भाई भैवा भौजैया के हाल समाचार पूछा ही, आई लाठी मारवा ला बालदो भाई और बसाड़ी मातो के लेकर के। काहे ला सरपंच साहेब? ऊ खेतवा नहीं जा रहा रख ले हथिन, तो वही लाठी मारवा तोर भाईवा से पूछे आइलो हाल कि कितना में खेतवा एखनी रखनी है। इजारा तो रख ले है ये अथिन मार देते ने, तब लाठी मारवा छोड़ती ना लिखा लेवे कल की ता। तू इजारा रख ले ही कि ऐसा ही जोता ही ऐसा हूँ जोता ही, तैयो का देना हो मार देता है कि 1 लाख में हम इजारा रख ले, भागलभूत के कुछ तो मिल जीता। सही कहे था चनेसर भाई, तू कह दही लाठी मारवा के कि ऐसे नहीं छोड़बो, इजारा रख ले 1 लाख में। दूत मार देते ने कोची बोली हो, सोनमा लुटा दिल के और कुलो पर चलिए छापा मार ले। तो तोरा बोले में का लग रहा लो, ऐते हम न तो जैते जाबे तो तोरा ओरा में पूंजी लग रहा लो, बोली ना लाठी मारवा के मार देता है। बोलबे एकरा बहन के कहा ही ता, कहबे हम हो जरा रख ले और पैसा तो मत छोड़बो। तू बोल ही ने हमनी को वहिया देबो ने, एकरा बहन के फ्री के सब संपत्ति लिखा लेलकै, कुछ तो घींच। गोवार चुन ले चला लखपतिया चाची और लाठी मारवा ही ना रहेंगे। लाठी मारवा के बेटवा मार गले बाबू, तो कैसे ओकरा ही रहिया? ऐसे बोलाएंगे सब खेतवा लिखवा के तोहनी के भगा दलकोगे। भागल के नहीं बाबू, जैसन करके ने लाठी मारवा निर्वांस होते निर्वांस देखिया ही ने। आप कौची निर्वांस होते गे, तोहानी तो राजा बना then he Raja free fund में। राजा बना दिले ने बाबू, देखिया ही नहीं भोगते ना, एगो जे दीवा बारे थे सेहू बुता जीता है जैसन करके निर्वंशा वाला। हमर बाबूजी यहाँ दावा हुआ लेवे आइल डॉक्टर साहेब। हाँ जी, आधा घंटा पहले तो दावा लेकर के गेल थू, सुनालियो कि का तो लाठी मारवा तुहार चाचा चाचानी के मार के भगा देल थू। सुन लाहा कुची सही बात है डॉक्टर साहेब, मार के भगा दिल का घरे आल हथी। देख लेला ने, हम कह रहे थे एको 2 महीना ना हुआ मार के भगा दिया ने। भगा दिल के तब ओकरा चलते कौन एक्शन ले है डॉक्टर साहेब? एक्शन लेवे से कोई फायदा है? सब तो लेकर के बैठ गए। हाँ, अब एक्शन लेकर के का कर भा, कोई फायदा हो? गलती तो खानिए ने कैल थी, तो परिणाम तो मिलवे न करता है। कहे थी औ ना कि हम बुढ़वा बुढ़िया के कह के लिए कि संझा के तोहानी के हम राशन पानी पहुँचा देबो, तो एक काम करही ने 10 किलो चाउर और 5 किलो आटा दे दे ने पहुँचा लाबहिए। बोलला से बोलला चुप रहा, नहीं जीते राशन पानी, कल मार जी तो बुढ़वा बुढ़िया तो ला करके सिरवा पर बैठा दिया ही। सिरवा पर कोची बैठा देवे का? एकरा बहन के हमर माई बाप हथी। माई बाप नहीं हाथू तो वैसी मारल चला है ही, जब हमरा से चलिए गए तोरा राशन पानी कोची दिए हाले ते ना खियावा हलिया। रात बहन के तू चुपचाप रहने, तोरा का पता हो? अभी 10 को समाजवा में हम घुरई था, हमरा ने सब दूसरा थी कि बुढ़वा बुढ़िया से खेतवा सब लिखवा लेनी, गड़ी खाहुल न दही, 10 किलो चौरे अटवा दे देवे तोरा से का हो जीते? कुछ नहीं तोरा देवे लो, हम का देती हमार दुआरिया पर से दोनों गेल थी शराब दे करके कि तोर बेटा मारी तो शराब खाइल देवे ना। अरे छोड़ा हटाओ ने, का कर मही, बूढ़ा बूढ़ी हो गई थी तब वो खनी के इतना दिमाग काम कर रहा है, इतने दिमाग काम करता तो सब संपत्ति तोरा लिख देता तू हाल। सब दिमाग काम करा, तोरा का पता हो? अभी लत ला करके राखी ना, कल चल करके बुढ़वा बुढ़िया मारी जातू तो गाँव वाला यहू कहता तू की काम क्रिया करही तो खूब करिया ही। कहाँ ही कोची एकरा बहन के कहवे करा थी कि सब बुढ़वा बुढ़िया से खेतवा लिखवा ले, नहीं तो जिंदगी भर खनी के परवास्ती दही। हाँ, जिंदगी भर ठीका खानी के हम लिख ले लिए, कहे वाला कहे दे, चुपचाप कान में अंगुली डाल ला। का दोनों बूढ़ा बूढ़ी बैठ के सोचे थी हो गली खाना दाना? के सरपंच साहेब हिया आवा, कल तोहरे सामने ने कह के गेले लाठी मारवा हो कि साँझा के हम राशन पानी तोहनी के पहुँचा दे हिया। आ देखा अभी तक पहुँचा देलकै ने। अब एको दाना खर्ची न है घर में सरपंच साहेब, दोनों बूढ़ा बूढ़ी कौची खाइए बनाइए हो। तेरा में अब हम का कर सकलिए है, तो नहीं अपने आप से ना हाथ काट के गलती कैनी, जाही ओकर दुआरिया पर कौची कहा हो। ओकर दुआरी पर तो अब हम नहीं जीवे सरपंच साहेब, काहे ना हमनी दोनों बूढ़ा बूढ़ी भीख मांग के खा लेबै। त सुनावा है केकरा, कटोरा उठाओ जाके गाँव गाँव घूर, जैसन तू करम कहीं ना वैसन भोगवे कर्म। हाँ भाई, तब हमानी के सुनावे से कौन फायदा है, जेकरा संपत्तियां देनी है ओकरा जाके सुनाम है। वही ने सरपंच साहब हम गलत बोलती है। गलत कुछ ही बोलती हो, जारी से में लागली कि आकाशे में दिया वार देता थी तो ई घड़ी भटकती ना। चल बहन के धरती पर आज तक ऐसा घटना कहियो सुनल हो, फ्री में केकरो जमीन लेके अपने भीख मांगते है। मांगे दे न त अपन पैर पर अपने से कुल्हाड़ी मारकाथिन त हम तू का करमी। कौची होलो दादी ऐसे बैठल है? का करियो बेटी, निर्बंसा वाला के फ्री में संपत्ति भी लिख देलिया, ई घड़ी खाहू ला न पूछा। त खाना उना नहीं बनैल है दादी? कौची बनाइयो मैया, एगो अनाज ना हो घर में। निर्बासा तहन इतना संपत्ति सब फ्री में लिखल के तयो खाऊ लगी ना दे है। अच्छा रुका दादी, हमरा ही बनल हवा रोटी, अब हियो लेके त खा ली है। निर्बंसा वाला दारू मुर्गा पर सब संपत्ति में आग लगा देना, आई गाड़ी हुकड़ा लगैले। हाँ हम काजने गेलिए बापा की लाठी मारवा मीठे मीठे बोल के हमरा छुड़ा पेल देता है। हे भगवान, हे सूरज नारायण, एकर इंसाफ तो ही करिया है। कौची ले जाए वैसे गे? खाना है बाजी, लखपातिया दादी खाना न बनैलथिन से अभी तक ला भूखले हथिन, ले जा करके दे दही है। ले जाके चुपचाप घरे खानवा रख, बड़का दाता दानी होगा नहीं, जरा करोड़ों रुपया के संपत्ति लिख दिल के से काहे खियावे। आज भर ले जा करके दे दही है बाजी, खानवा बच गेले है ऐसी फेंकाइए ना जीता, बूढ़ा बूढ़ी बेचारी ऐसी भूखल बैठल हथिन बाजी। फेंका जीते कौची, चुपचाप ले आकर के घरे रख, हमार भैंस खैते, बहन के जैसन कैल थी वैसन भोगवे करता थी। धनेसर के पुतोहिया हलाई कहलकै ससुरी की आवा ही खाना ले ले से लगाया अबो न करते, कुछ खाए लहाव तला करके देने, भूखल हमरा लगा हौ गस्ती मार रहलो है। निर्बंसा वाला भूखल गस्ती मारे था तो मारे ना, सब तो आग लगा करके धर देना। Oh no! अरे तय अब का कराही, जे कैलिए से तो भल पावे थी आए, नहीं हो तो 5.5 साहब ही जो ने सतूत होते ते मांग के ले आई है। निर्बंसा वाला हम तो दूसरा के खिलावा हलिया, जैसन तू दिन ला देना कि अपन पेट भरे खातिर भीख मांगे पड़े था। के यहाँ बड़की घरी आ गए। Oh no! कौची का मैं वहाँ एने ही हो बोला। काहे थियो बेटी कि कुछ खाना बनाना है तो दे देंगे, आज खाना ना बनैली हम बुढ़वा भूखल है, काहे थे कि गस्ती मारल खाइले मांग करके लाव के रही से। हाँ खाइला है मैं वहाँ ले जा रुका दे ही हो। कौची दे रानी है लखपतिया के गे? Oh no! का तो खाइला ना बनाइल थी, बूढ़ा भूखल हथिन, उही दे दे 4 गो रोटी बाजी। ए लखपतिया, करोड़ों रुपया के जकरा संपत्तिया दे देनी ओकर दुआरे पर ना जाही, आज भर खाना दे देती और दोबारा हमार दुआरी पर आई है ना, सुन ले जरा। बाजार देने जाए था तो जरा रेहू मछली ले ली है, बड़ी दिन हो गए खैला। Oh no! मछली खाई आज मंगारवा के ना हो तो पनीर ले लवा। अच्छा आज मांगर है जी, हम तो भूल आइए गेलिए है, ठीक हो तो पनीर वे ले ली है। ले उठ खाए ने, गाँव घर में तो तोरा कोई ना सहारा देता थुन जैसन कहनी है। सब कहा तू कि जकरा संपत्तियां लिखनी है से का दुआरिया पर काहे न जाई, आमा दुआरिया पर काहे आवही। हे प्रभु, ई कौन दिन देखा रहा है मालिक। लेने एक रोटी तू खा ली है। डॉक्टर साहेब जरा हियाँ आवा। कौची कहा विकास जी, आप तुम्हार पत्नी ठीक रहा थू ना? आप तो एकदम हरियर रहा है डॉक्टर साहेब, मिल गए गहना तो फिर कहना है। पूरा एकदम बना दिल है कि एगो कानमा में के बना दिल है त का कि बड़का गहना बना दिलियो। कानवा में खाली कैसे जी और नाकिया में पहन ले हसे ई नहीं रे की, और गोड़वा में प्यालवा पहन ले हसे। एहू नहीं रे की, और गलवा में पहन ले हसे। एहू नहीं रे की, और हाथवा के अंगूठिया। एहू नहीं रे की, और टुनुआ मुनुआ। एहू नहीं रे की। ना ना गलत हो गलो डॉक्टर साहेब। ला धरा गेल है ना, सच्चाई बात ना छुपा है विकास जी, सभे नहीं हारे के हो समझ जहा। बहिन के सभे नहरे के हो त हियां का अचार चटेन गे बलदेवा वाली। नहीं नहीं गरम ना हुआ विकास जी, अब बेचारी के बोले में मिस्टेक हो गई तो का करबा है। गरम होए वाला बात ना है डॉक्टर साहेब, जे पूछा जे का है नहरे के, गोड़ वाला नहरे के, हाथ वाला नहरे के, कान वाला नहरे के, गाल वाला नहरे के, त हमरा इनका खाली खोलिया लेके नहाल। अब बुला गले तो तू मर कोची सीरियस ले ले हा, चुपचाप रहा ना, ई लड़ा देलथिन डॉक्टर साहब ना। इधर अला डॉक्टर साहब, का बात है? नहीं नहीं वैसन कोई बात ना है, जाए थलिए बस साड़ी जी ही तो वही विकास जी बोला लेती तो जरा बतियाए लगलिए। कहे थियो डॉक्टर साहब कि भैंसिया हमर बार बार पलट कहे जाए, एकर दवाई नहीं चला है। महाराज तहने अब भाई सही है तो उलटते पलटते नहीं जी, अब तू ही सोता है तो नहीं करवट फेरा। तू हज मजाके करत रहा, बतावा न दवा हुआ। अच्छा ठीक हो, लिख दो मंगा लिहा। कौची कराई त गाँव घर सब ताना मारा हथू, चलाई लाठी मारवाही कावे की सब संपत्तियां लिखा लेनिया, माने बूढ़ा बूढ़ी भूखल मरियाए। हाँ मार जीवो, लेकिन ओकर दुआरी पर नहीं जीवो बापा, ओकर में हारू बोला हो से एकदम गोली लगा हा। त भूखले मरमा एको दाना ना घर में, कौची खैमही? भीख मांग करके खाइबा का करिए, दिन भर 10 गो दुआरी घूरबै त खाहू भर नहीं मिलता है चल, लेकिन ओकर दुआरी पर नहीं जीबै। अपने गड्ढा खान के अपने गिर गए न बूढ़ा ठबाया, और साथ साथ हमरो गिरा देना। अरे लेने झोला उला चले ने, जैसन कलटा रह लेने हमनी के लाठी मारवा, वैसन ओरा धारे धार पड़ते देखिया ही ने। कहाँ जाई था दोनों दादी? जाई थियो भीख मांगे बेटा, और कहाँ जीवो, लाठी मारवा तो हमनी के भीख मंगाइए दिलकाओ। भीख कौची मांगवा दादी, जा लाठी मारवे हियो कहा कि सब संपत्ति लिख देलियो हमनी के खाहू लगी ना दे माँ। आप जीते तो लाठी मारवा, लाठिए से मार के भगाइते जाई ने। लाठिया से कौची मार के भगाइते, सब संपत्ति लिखवा लेल के और खाहू लगी ना देता। भीख मांग करके खा लेवे बेटा, लेकिन ओकर दुआरी पर नहीं जीवे, जैसन कर रहले है ओकर इंसाफ भगवाने करते चल। बहिन के संपातिया लिखे मजा वालो ती घड़ी भटकते कौन चल। ला बाबू बात करे ले कहे थो। हाँ बोल बेटा, का समाचार है? हाँ प्रणाम पापा, सब बढ़िया हो। कह रहे हैं कि 5000 रुपया भेज दीजिएगा, कॉलेज का फीस देना है। ठीक हो बेटा, एक आध घंटा में तोर खाता पर लगा देबो, ध्यान से पढ़ाई ने। अब हम बच्चा रह गए हैं पापा, अब हमारा अपना करियर का चिंता नहीं है। ना वही कहा ही हो बेटा, हम तो कहबे न करबो, देखे थोड़ी जाइयो का कराई कि ना कराई से। उसके लिए आपने फिक्र रहिए पापा, आपसे ज्यादा हमको टेंशन है। ठीक हो तो राख, बढ़िया से पढ़िया, एक घंटा में पैसा लगा देबो। कहाँ गेलो जी भाई, सुमारा नजर ने पड़े थो, कहूँ गेल हो का? ननिहाल गेल हो तो 3 दिन से डॉक्टर साहब, काहे ला कुछ काम हलो का? अच्छा ननिहाल गेल हो तब ने नजर ने पड़े थे 2-3 दिन से, ना कोई काम ना हलो। कौन है घर मैया कुछ दे दे खाए लगे? कौची मांगे ही मामा? कुछ भीख दे दे बाबू, तोर दुआरी पाइल है। चौर ले भी, चौर दे दिया। जे हौसे दे दे बाबू, भगवान का रबू गल रहा। अच्छा रुक, आवाज ले ले। बाबू कुछ खाए लहाव ता दे दा बाबू, तोर दुआरी पर अलियो है। भूख लगल बाबा, बैठ मंगावे खाना खा ले। कहाँ घर होला? घर होलो हमारा औरंगाबाद ने बेटा। अच्छा औरंगाबाद ने घर होला। अरे दिव्या के मम्मी जरा खाना ले ला तो। नहीं बाबू खाना खाए ले बेटा, कुछ दे दे दुआरी पर अलियो है ता। अच्छा ले, जो बाल बच्चा ना हो तो रहनी के। नाय बाबू बाल बच्चा नाय हा, बाल बच्चा रहतो हल त दुआरी दुआरी भटकती हल बुढ़ारी में। तय औरंगाबाद चल जाए तो रहनी रोज की नहीं कन्हू रहा है? नाय बाबू जहे शांत है बिहान हो जाहा घरे कौची जाए चल। मानी सलाइता थू मामू होली में कि नहीं आता थू? मैंने होली में आना जरूरी है जी, से न कहिए। होली में आना जरूरी न है, न आता थू तो होलिया के रजोरे खेलवा हा। होली खेलने वाला को कमी है जी, इतना सारा देवर हैं, आप है ये हैं, आप ही जोरे खेल लेंगे। हम होली में ही रहो मुमानी, चल जीवो की? चल जीवा है कैसे, तोहरा हम बांध के रखबो। कोई घर ना है बाबू, जरा भीखिया दे दे रे। कौन तो बोल रहा है जी, रुकिए तो आते हैं। कोई घरे ना है बाबू, जरा भीखिया दे दे रे। कौची मांग रहे हैं आप लोग? जे तोरा बना से गरीब दुखिया के दे दे बेटा, भगवान तोरा भला करता। अच्छा ठीक है, रुकिए आ रहे हैं। तोरा बहन के रे सब संपत्ति लठी मारवा के ली करके सब भीख मांगे लगल थी बप्पा, हिया कैसे आ गेल थी? ए मुमानी भीखिया मांगे था तू सेखन से पूछा तो कि कहाँ घर है? हमरा घर पूछे से का मतलब है, चिन्हा हो का जी? चिन्हे के बात है मुमानी, हमर बड़का बाजिया बड़की मैवा यही ने है, एक खानियन लाठी मारवा के 5 बीघा जमीनिया ली करके घड़ी भीख मांगले चला थी। अच्छा आप बोलते थे कि हमारे चाचवा चाचनिया फ्री में 5 बीघा जमीन गांव वाला के लिख दिया है, एक खानी है कौन जी तब भीख मांग रहा है? एक खानिये है, चला चला ने। बड़ी लेट करे था बेटा, तोर दुआरी पर से चल जाइया। लीजिए चल जाइएगा कहेला। आप लोग फ्री में सब जमीन लिख करके ई घड़ी भीख मांगले चल रहे हैं। इनको चिनते हैं कौन है? भीख मांगे में अब ठीक लागे था न तोहानी के, तो मैं आकर के सब लाठी मारवा के जमीनिया लिख देनी, काम ना दे था। चल चले ने। Oh no! आओ कहाँ ही चल चले ने, हमरा देखनी तो शर्म लगा हो। आओ कहेला जरल देह पे नून लगा रहे हैं जी, आपको देखिए कि वो सबके शर्म लग गया। Oh no! शर्म लगता तो ई करम करवे ने करता थी अलमोमानी। बतावा तो पहले 5 बीघा जमीन फ्री में लिख करके चला थी गड़ी भीख मांग ले। खैर गलत तो इन लोग किया है, जमीन नहीं लिखना चाहिए था। चलिए। देख लेनी ने चनेसर भाई, लठी मारवा दोनों बूढ़ा बूढ़ी के भीख मंगा दिल के ने, का तो गेल थी भीख मांगे, हमर पुतोहिया कहत हलै। बहन के भीख ना मांगता तो आप कोई गुजारा हो, संपातिया में लाठी मार दिलथिन। लेकिन गलत करे थे लाठी मारवा, कुकर्मिया के सोचे के चाहिए कि हमरा सब संपत्ति फ्री में लिख दिल के है, आई घड़ी भीख मांग ले चला है, कम से कम खाहू ले देते हल। Oh no! के कहा है तू कहा मी हाउ मत खड़े लाठी निकाल दे तो लाठी मारवा। काहे कौची बड़ी बार कहलिए, देखिए ही फिर कहबै कि बढ़िया कर रही है ने, बुढ़वा बुढ़िया के भीख मंगा रही है, धारे धार पर तो। Oh no! धारे धार ना हमर कपार पड़ते, कलयुग में पापे करे वाला के बरकत होवा है। होवा है, लेकिन भगवान हिसाब करा हो, आज ने कल पर ये जीता है। कहाँ जाए थी छोटकी? Oh no! आई मैवा बुढ़वा बुढ़िया के मार के भगा दिल है, आज देखा भीख मांगे गेल हथिन। भगाएबे नहीं छोटकी, खियावा भी हल गया, ऊपर से सरापा हल कि तोर बेटवा मर जीतो। तब बुढ़िए कहा हलो कि हमाने के खाए लगी ना दे हलो बेटी। Oh no! खाए ले छोटकी, मुर्गा मछली दारू ताड़ी रोज खिलावा पिलावा हल थी मालिकवा, खा खा के काहे ले झूठ बोला थी निर्बासा निर्बासी। अब चलिए गेल थी हाल तो वहीं चौर गेहूँ पहुँचवा देता हाल मैं भाई अपन बनैता थी खैता थी हाल। Oh no! निर्बासा निर्बासी के इतना कैले से तो नाम ने ले हथी, आओ चलिए खान के गोड़ पर ले। नालवा में पानिया आवा हवा मैवा, जरा प्यास लगल है पीती है हाल। Oh no! हाँ आवा है, जाए ने पिए ने। देखी लाठी मारवा आवे था, बोलावा ही आज बनावे और बड़ी बढ़िया से। Oh no! बहन के लड़ाई झगड़ा कर दे तो बड़ा बुरबा का आदमी हो, जाए दही काहेल बोले मी। ना ना बोलावा ही तू रुक ना। ए विनेश्वर भाई यहाँ यहाँ। का हो सरपंच साहब, तोरा पंचायती करे के चाहे तो खाली दारू पिए में बेदाम रहा है। Oh no! तोरा लगे तो कि हम दारू पिए थी, बुढ़वा बुढ़िया से सब संपत्तियां लिखवा के भीख मंगवा रही है ना, धार धार पड़ता। तोरा न पड़ता जे जनता के लूटले चला ही, एगो पंचायती करा ही तो कहे कि 5000 रुपया पहले जमा कर देता तोर पंचायती करबो। Oh no! ई तो जनता के भी टाइम दे है, सेवा कराए तब पैसा ले है। तू जे फ्री के संपत्तियां लिखा करके दोनों बुढ़वा बुढ़िया से भीख मंगा रही है, कोड़िया फुट तो कोड़िया मरल के बाद देखिए ने। फालतू वाला बात मत बोल धने सर भाई, ने तो हमरा से बुढ़वा का आदमी तोरा कोई नहीं मिलता। अरे सुन ना, बुढ़वा का आदमी तो तू है आता ना, तोरा लाठी मारवा नाम धलथुन जाइया तो तू कहनी की तोनी के हिये हम राशन पानी देले जीवो, आराम से खाइए पिए अपन घर में रहिए, तो तू राशन पानी ना देनी ता ना ओखनी भीख मांगे चल गेल थीन। Oh no! ता ओखन के हम परवास्ती देवे के ठीका ले ले हो, ऐसन तो आनी बात बोलही। संपत्ति सब फ्री में लिखवा करके कहा है कि हम ओकर ठीका ले ले, मरताथुन बुढ़वा बुढ़िया तो सब काम क्रिया तोरे करे पड़तो, कहाँ तू भूला ली। मरे के बाद सिरो पर ले जा करके बैठा देवे, ऐसा तो हानि बोला ही ना, हमर कौन है वो। सिरवा पर नहीं बैठे मी, कहाँ तो भूलल ही, संपत्ति लेनी है, मरे के बाद पूजा ले तो पूजा। अरे तू चुपचाप रहा यार, तू बोला समझ दहिया में एकदम आग लग जा, पूजा लेते से हम नहीं समझ भाई। Oh no! समझ ही कुछ चुपचाप अपनी खाए पिए के व्यवस्था कर, हिसाब संपत्तियां लिखवा करके भीख मंगवा रहने से तोरा अच्छा लग रहा लो है ना, बोलो आदमी तो तू सिक्का पर ना चढ़ी लाठी मारवा, समझ ना। कौची लगाइए सुन ना, हम बड़े बड़े मंत्री विधायक के लगाइबे न करिए, तू सरपंचों में फूल के पकौड़ा होला, हम तोरा जरल झिंगी भर न लगाबाई। देखा है कैसे बोला है, हम जरा सुन कुछ बोल देते तो लड़ाई हो तो, इसलिए हम चुपचाप बैठल हलियो। बहन के मोट माथा है कि दहिया पर गुमान करा है। खाना खा लेने बना दिलिए है। हमरा बड़ी कस के तबीयत खराब है, बुखार लग गेलो है, डॉक्टर साहब के बोला दे। बुखार लग गेलो बुढ़ाठवा, कल लगा दिन भर घूमना ही से हरासमेंट हो गला। हाँ वही बात ये है, छुटला में घुरालिए से सब पूरा दर्द दे रहा है जान में। कोची तू खानी भी बात रस करल करा जी, कोची कहे थल तू? बहन के सरपंच वा चलल करा हमरा जोरे रगड़ ले ले, कहा कि बुढ़वा बुढ़िया से सब खेतवा लिखा करके घड़ी भीख मंगवा रही है न, कोड़िया फूट तो कोड़िया, बहन को ओकर बाप कोड़िया फूट करके मरले से अपन ना देखा दूसरा के चला उपदेश देले। वही तो हम कोठा पर से देखे थली, ओखन जोरे बड़ी देरी से बात रस करे थला, तो ओखन भी जा काहेला? बहन के हम जा हिया कि बोलावा थी अपने कुर कुर करा थी एकरा बहन के हम खेतवा लिखा ले लिए से। करे दहा खाली जा रहा थी कि चला खाना खा ला। देख ला चाची, पानी चढ़ावे पर तो इनका बड़ी कमजोरी हो। जरा एगो पानी बढ़िया ला चढ़ा दा बाबू, टन मना जीते। तब बढ़िया ला पानी चढ़ावे काहे तो हेमासिल चढ़ता 700 रुपया लगता, पैसा हाव। कल बूढ़ा बूढ़ी भीख मांग गेलियो से 500-600 रुपया देल से रख ले बाबू, पानिया चढ़ावे न दे हिया। अच्छा जे हाव से दे न तो पानिया लावे पर तो मेडिकल से, हमरा यहाँ थोड़ी लाइयो तब ने चढ़ाइया। ठीक हो तो चढ़ा दे बेटा, बाकी पैसा रातों से देवा। आए सरपंच साहब कहते कहते लाठी मारवा के पाप पुकारिए दिल का, तो ओकर बेटवा के धक्का लगले, कैसा नहीं हो? अब कैसन है से हम कहीं गेलिए, हमू तो सुनालिए राते का तो गेलथी ने, कहाँ रहा हो? रांची में न रह के पढ़ा ले ने, हुमे का तो धक्का लग गया। देख लेला ने श्रीपंच साहब, पाप के घड़ा जब भरा है ने तो छप्पर चढ़ के पुकारा है, पुकार दिलकै ने। अरे गरीब के हाय बड़ी खराब हुए धनेसर भाई, पड़ गेली ने, एगो बेटवे एकरी बहन के कानी कौची होले, बचते कि न बचते। ए सरपंच साहब हम साफ जनाइयो, अगर तू गरीब के बिगाड़ में तो तोरा भगवान बिगाड़ देता। कहाँ जाए था मैं वा? जाई थी मांगे खाए और कहाँ जो बेटा? कुछ जाना मैं वा, रात लाठी मारवा के बेटवा के धक्का लग गया, तोहरा पता ना हो? निर्बंसा वाला के दीवा बुता जाए काहे नहीं, गरीब के कल पैते ते पढ़ते नहीं गए। चल इंसान से लोग भले छल कर लेता है, लेकिन भगवान से नहीं कर पाता है, वो सब देखा है। आहा लगाए दहने हाथ वे पूरा काट गले हो। काट तो गेवे कैले है, खैया हाथवे ने है, छौड़ा के भविष्य खराब हो गले की। भविष्य कोची बर्बाद होते, कम से कम जानवा तो बच गया। आराम से बैठ बेटा, ले ले जा कर के झोलवा रख अंदर, सब दवाइया हो एकरा में। यही कहल गेले हो सरपंच साहब कि गरीब के हाय कभी भी न लेवे के चाही, लाठी मारवा जिंदगी भर लूटपाट के संपत्ति मिल के देखा कौन कौन के है। ओहो बाप के पाप बेटा पर पड़ गए हो चनेसर भाई, ई कांदवा के कुछ होते हलता न मजा आते हल, एकर काहे ना हाथवा कट गेले। चल बेटा चल अंदर चल तो। तो हेलो गाइस, ये वीडियो आप सभी को कैसा लगा जाते जाते कमेंट सेक्शन में एक प्यारा सा कमेंट करके जरूर जाइएगा। आगे की कहानी हम अगले भाग में दिखाएंगे। Thank you so much, बहुत बहुत धन्यवाद।